धन्यवाद। बिरना रे बिरना बिरना। बिरना रे बिरना बिरना। बिरना रे बिरना बिरना। बिरना रे बिरना बिरना। ये दे बिरना रे चोला तन, एक दिन होई गयो मिलना। ये दे बिरना रे चोला तन, एक दिन होई गयो मिलना। ये दे बिरना रे चोला तन, एक दिन होई गयो मिलना। लकड़ी कथे मोला धीरे धीरे छोलबे जे बढ़ाए। अरे एक दिन मौका आही रे बढ़ाए। बोहि के लेगा खिलना। ये दे बिरना रे चोला तन, एक दिन होई गयो मिलना। ये दे बिरना रे चोला तन, एक दिन होई गयो मिलना। ये दे बिरना रे चोला तन, एक दिन होई गयो मिलना। जय जवान, जय किसान, देश के किसान है महान। भैया हो, तहू मन किसान हो जी, महू किसान हों, लेकिन मैं बहुत बड़े किसान नो हों दादा हो। आधा एकड़ मोर खेत हे, एक झन हे मोर बेटा, नाम हे मोर गरीब दास, बेटा के नाम हे प्रेम। छोटेपन ले छोड़ के ओकर दाई दुनिया ले चल बसिस। आज बेटा कहाँ जाए, बेटी कहाँ दाई हो। नैन के तारा, प्राण के प्यारा बेटा मोर एक के झन हे। फेर भांवर मारा दाई ददा मन ला मैं अइसने कथों, मोला जइसे बेटा मिले, सब ला मिले कथों मैं। काबर? आज मोर लइका ल स्कूल में पढ़ात हों, बनी भूती करके गरीब आदमी। एक साल मोर लइका फेल होके नहीं आए। हाँ, first pass, first pass, first pass. अउ जेकर लइका बने पढ़थे लिखथे, स्कूल में पास होथे, ओकर दाई ददा खर्चा करथे, वो नहीं बियापे। आज बात एके ठन हे मोर ददा हो, थोड़ा हल्ला साथ करो ना। बात एके ठन हे, आज के पढ़इया मन में का हो गए हे, धरे चाकर चाकर मोबाइल, बाइक। लइका के छुट्टी होगे 12 बजे, लइका आथे 7 बजे। यही चीज ला डराथों। मोर प्रेम, अइसन मत करे, अइसे कहिके। एक झन बेटा मन ह नी मारे। ले मैं एतेक बड़ मड़ई में कते डहन खोजों का हे। प्रेम! आबे जी! अरे! जय जोहार संगवारी हो। जानथो मोर नाम का हे? मोर नाम हवे प्रेम। अउ मोर बाबूजी के गरीब दास। काला बताबे दाई हो, बचपन ले मोर माँ मोला छोड़ के चले गे हे, लेकिन मोर बाबूजी ह एक एक पइसा ला जोड़ के बनी भूती करके पढ़ात लिखात हे। अउ आज मैं ह कॉलेज करत हों। फेर संगवारी हो, का हमन कॉलेज करथन त अपन छत्तीसगढ़ के संस्कृति, अपन बोली भाखा ले भुला जाबो? नहीं भुलाना हे। काबर भुला जाबो ना, त हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ नहीं रह जाय जी। तेकर सेती हमर संगवारी भाई मन का कथे जानथो, I am छत्तीसगढ़िया। कॉलेज हमर हवे हमर जमाना, जुर मिल के चलो सब पौधा लगाना। कॉलेज हमर हवे हमर जमाना, जुर मिल के चलो सब पौधा लगाना। हे कुछ, हे कुछ, हे कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। फेर एक ठन दुख के बात होही संगवारी हो, मोर कॉलेज के टाइम ना सुबह 8 बजे से 12 बजे तक हे, अउ कोनो 12 बजे से 5 मिनट लेट होहूं ना, तहन मोर बाबूजी ह ए गली ले ओ गली खोजथे, मोला अच्छा नहीं लगे। एक काम करथों, घर डहन जाके देखा जाए। लइका कारो मिलत हे दाई, आज कइसे लागत हे? मैं कहत हों ना, हाँ। मोर बाबूजी मोला खोजथे जी कहिके, वही दे। अउ एकर लाइन ह लगेच हे। अउ हाथ खड़े अपन बाबूजी। आवाज। ओहो। ले नइ सुधरेस गा। अउ ते सुधरे गा। वाह, वाह। बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी, पाँव परत हँव गा। बने ठउर ला परत हस बेटा जी, अच्छा ठउर ला परत हस। कस रे? का होगे गा? पढ़त हस कॉलेज, अउ पाँव कते कर परथे तहू ल नइ जानस रे। त का होगे बाबूजी? ये पाँव परे ठउर रे। पाँव परना हे तो पाँव ला पर। अच्छा। वो आशीर्वाद देथे। गौतम नारी श्राप वसी ऊपर देह धरि धीर। चरण कमल रज चाहत है कृपा करो रघुवीर। त का होगे मोर बाप? अरे पाँव ल परबे त आशीर्वाद मिलही। हाँ। जांग ल परे ठेंगवा मिलही। वाह, ते तो कुछु नइ जानस बाबूजी। हाँ। वो आजकल के फैशन हे गा। हाँ, हमर छत्तीसगढ़ फैशन में चूरा चूर होगे। पाँव परई फैशन होगे गा, ददा दाई मन सुन लेव ध्यान से। काबर? कोठार ल मेड़वार छोड़ दिस, गोल लइका मन हे, पाँव परे बर गोल ल छोड़ दिस। अब पाँव परे ये नइ रहि जाय, अब पाँव परे ऊपर चघत हे, हटा। अब फेर चालू हो देबे कर। हे, अभी जांग में आए हे। हाँ। 5 साल के बाद बोड्डी ल जमाही। अच्छा। पाँव परत हँव पापा, अइसे कि 10 साल के बाद टोंटा कर ला जमाही। अब वो पाराल पाल हो। होगे ना गा। त काबर नइ निहरे रे? ओ का हे ना बाबूजी, हमर जइसे जवान जवान लइका मन ना, हाँ। अइसे निहरथन ना, त हमर पैंट ह खिसक जाथे बाबूजी। ओकरे पाय गा डायरेक्ट ही कला मार देथन। एला हम भारत के जवान बनाबो कहथन, अउ एमन निहर के पाँव परथे तहान एकर पैंट ह बोचक देथे। ओही पाय डोकरा पहिने देख, दौड़ना हे ते दौड़, बैठना हे ते बैठ, ओहो। कबड्डी खेलना हे। अउ इहाँ मन सटकहा सटकहा ल पहिरे रथे दाई ददा हो। दाई रहय, बहिनी रहय, भाई रहय, कोई रहय, अक्सर टूरा जात मन ला जाके ओकर कनिहा डहर ला देखबे नी। कइसे हे? आधा कनिहा भंग भंग ले। आप तो मुंह बंद रहती रहेगा। पहिनना ते ढंग से पहिनो। हाँ। अउ नइ पहिनना ते अइसने रेंगो। ठीक हे, अब मैं जात हूँ। हाँ, ओकर बाद तो घुसिया गे फराक ले। आ बेटा, ये सब बात ला छोड़। हाँ बाबूजी। पढ़ाई लिखाई? बाबूजी, ते पढ़ाई लिखाई के बिल्कुल चिंता मत कर गा। मोला का चिंता हे बेटा? ए बाबूजी। हाँ। तैं तो जानथस न गा कि तोर लइका कोनो क्लास में पीछे नइ तेला। अरे उही पाय के मैं पढ़ात हँव बेटा। हाँ बाबूजी। अरे मोर एक ठन शौक हे रे। कइसे गा? जे दिन यदि कोई मोर बेटा के नौकरी लग जाय तब। बाबूजी, तैं नौकरी के बात करेस गा? हाँ। मैं तोर सपना ला जरूर पूरा करहूँ बाबूजी। नौकरी कोई लग जातिस ना प्रेम। हाँ बाबूजी। मैं तोर बर छोटे मोटे खिलौना नइ लेतेंव रे। त का लेबे गा? डायरेक्ट तूफान। तूफान। अच्छा। ते गाड़ी के स्टीयरिंग संभाले रहिबे। अइसे बाबूजी। मैं लुहूँ स्कूटी। वाह, वाह, दू चकिया का। हाँ, तोर सीधा सड़के सड़क लोहारा डहर भागही। हाँ बाबूजी। हाँ, त मोर स्कूटी हा खरखरा डहर भागही। ओहो, अब खेत खार में स्कूटी नइ चले। अरे एक बोझा कांदी धर, उर्र। भइगे, रहन दे। बेटा, ये सब सपना के बात ला छोड़। हाँ बाबूजी। बढ़िया सुंदर मेला मड़ई मना हन। हाँ। अरे, अच्छा साग रांधे, एक कौरा खा ले। बाबूजी, ते खाना के बात करथस गा? हाँ। मैं खाना वाना खा डरेंव, कॉलेज जाय बर मोर दोस्त मन देखत हे गा। हाँ बेटा। ठीक हे बाबूजी, मैं जात ना। हाँ बेटा। हाँ बाबूजी। का होगे? फेर बाबूजी। हाँ। मोरो अंतस में एक ठन बात रहिस बाबूजी। का बात हे, कहि डार ना ददा। बचपन के बोले हंव गा, लेकिन आज अइसा मौका मिले बाबूजी। हाँ। मोर दिल रुके में नइ रुकत हे गा। कहि डार ना मोर ददा। बात अइसे बाबूजी। का हे गा? तैं तो गांव में रहिथस। हाँ। मैं गांव गांव में जाथंव। हाँ बेटा। देखथंव, हाँ। हमर जवान जवान भाई मन हे ना, हाँ जी। दारू मंद महुआ ले पी के अपन माँ बाप अउ ये समाज ल त्राही त्राही करत हे बाबूजी। अरे आँखी के देखल बात हे बेटा। हाँ बाबूजी। बेटा फिर से बाप साथ रहिस, खटिया में बइठे रहिस हे, पइसा मांगिस नइ दिस, वाह रे बेटा, ददा के नरीर मुरकेट दिस। लेकिन देख बाबूजी, हमर परिवार में केवल दुए झन हन गा। बाप अउ बेटा। फेर कइसे जानथस? स्वर्ग से सुंदर। तभे तो कोनो आदमी केहे बाबूजी। हाँ। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला अजी सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। बस बाबूजी, अतकेच बात रहिस गा। यही मया के बजार हे बेटा। हव बाबूजी। आदमी मन ला कहे गे भैया हो, जियत भर ले करिहा कुबल ला टोरो, दो चार पैसा कोई होगे हाथ में, ईंटा पथरा मोटर गाड़ी जोरो। बाबू। हाँ बाबूजी। जा ना, समय होत हे। बाबूजी, आज मैं कॉलेज जाए बर जाहूंगा। हाँ बेटा। फेर मोर कॉलेज के फीस बर ना, हाँ। मोला अर्जेंट 5000 रुपए जरूरत हे बाबूजी। मैं तोला पढ़ाए बर पढ़ात हूँ प्रेम। हाँ। मैं तोर फीस फीस ही भाग खा गया। फेर का होगे गा? ये तो 2 दिन जाए, 4 दिन जाए भैया हो। बाबू, फीस, फीस। बाबू, परन दिन 9000 दे, चल कहाँ करे? ते 9000 के बात करथस गा? हाँ। वो 9000 हे ना, दोस्त मन के साथ पिकनिक बर रखे गा। 9-9 हजार पैसा ला दोस्त मन के संग में पिकनिक? हाँ बाबूजी। वो तो डोकरा जानथे बेटा, कतका खून पसीना बहाए में पैसा आथे। ता पिकनिक मनाए हो? हाँ। ओतका पैसा के दार भात खाए हो, ते हाड़ा गोड़ा चाबे हो। ओहो, अब देना हे तेन मोर दोस्त मन ला मंगलू में हे। बेटा, ते मोर एके झन बेटा अस। हाँ बाबूजी। यहाँ नहीं कहीं से भी पैसा ला के मैं तोला दूहूँ बेटा। ते मोर बर लाथस गा? मैं जात हूँ। जल्दी आबे बाबूजी। हाँ बेटा, हाँ, हाँ। जय रामदास जी। कौन गरीबदास? हाँ, मालिक। बहुत दिनों के बाद आया बेटा ऊंट पहाड़ के नीचे। बोलो रे गरीबदास, क्या बात है बेटा? बात वइसन हे दाऊ जी, आज मोर बेटा ल पढ़ात हूँ, पढ़ाई बर 5000 पैसा के मोर कम पड़े हे। अपने बच्चे को पढ़ाना लिखाना चाहता है और उसके लिए तेरे को 5000 रुपए का जरूरत पड़ गया है। हाँ। सुन रहे हो रे गरीबदास? हाँ। अरे, अपने बच्चे को पढ़ा लिखा कर क्या हासिल करना चाहता है रे? कइसे बात गोठियाथो दाऊ? लइका ला पढ़ा के का करबे कथे? आज लइका पढ़ही, हमर देश के विकास बढ़ही, माता पिता के नाम रोशन करही, बस यही आशा से पढ़ात हूँ दाऊ जी। सुन रहे हो रे गरीबदास? हाँ। आज के जमाना में तो नौकरी नहीं मिलने वाला है बेटा। एक काम करो रे गरीबदास, हाँ दाऊ जी। अपने बच्चे को हमारे यहाँ चाकरी में लगा दो रे। मोर बेटा एके झन, मैं भीख मांग के पोस लूँ, फेर तोर घर में चाकरी में नहीं लगाऊँ दाऊ जी। ठीक है रे गरीबदास। हाँ। पैसा तो आपको मिल जाएगा बेटा। हाँ मालिक। लेकिन एक ही शर्त पे पैसा मिलेगा रे। बताओ मालिक। इसे क्या कहते हैं जानते हो? पढ़े नहीं हो दादा। अरे, इसे कहते हैं स्टाम्प पेपर। इस स्टाम्प पेपर पे लिख दिया गया है गरीबदास। हाँ मालिक। यदि 6 माह के अंदर पैसा वापस नहीं होता, हाँ। हमारा जो 50 एकड़ जमीन के अंदर आपका जो 50 डिसमिल जमीन है, हाँ मालिक। हमेशा हमेशा के लिए हमारा हो जाएगा रे। आज मोर पुरखा के जमीन आधा ले एक छन नहीं बना सके हो। दाऊ जी के कहना है, गरीबदास, 6 महीना के पहिली पैसा नहीं पटही, तोर आधा एकड़ खेत मोर हो जाही, दस्तखत कर कहाथे। ये डहान खेत ले देखत हों, बेटा के पढ़ाई जात हे, बेटा देखत हों, खेत ह जात हे, भले जाए खेत, पढ़ाई मत जाए। लो अंगूठा लगाओ रे गरीबदास। सुन रहे हो बेटा? हाँ मालिक। अरे देशमुख कभी कभी तो जूठा बर्दाश्त कर लेता है रे, हाँ। लेकिन बेईमानी, बेईमानी कभी बर्दाश्त नहीं करता। और बेईमानी की एक ही सजा है, हाँ। सजाए मौत। नहीं! मैं गरीब आदमी हूँ मालिक, बने करके छोड़। ठीक है गरीबदास, समय को बिल्कुल ध्यान में रखना। जय राम। जाओ अपने बच्चों को पढ़ाओ लिखाओ रे। प्रेम! बाबूजी, का होगे बाबूजी? मिल गे बेटा पैसा। मिल गे बाबूजी पैसा? हाँ, मिल गे। बड़ जल्दी लान रहेस गा। का करबे बेटा, तोर बर जल्दी हे, मोर बर देरी हे रे। पैसा तो मिले बर मिले बेटा। हाँ बाबूजी। लेकिन एकर कमाल कइसन हे, हुल देख। का हे गा? इही पैसा के रहत ले भाथे लोग लोगाई, इही पैसा के रहत ले भाथे लोग लोगाई। अपन पास के पैसा सिरा जथे बेटा, ददा पूछे ना दाई। बाबूजी। पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसैया, पैसा हे बेटा तोर मोर दुख के चिन्हा। हाँ बाबूजी। अमानत में खयानत मत करबे प्रेम। झांकिए ना कुआं, खेलिए ना जुआं कहे बेटा। हाँ बाबूजी। अरे तोरे जैसे जैसे पढ़ैया ल देखथों रे, कोई कर सड़क के मोड़ में पानी हे, तरिया के मुड़ में कोई पानी हे? अरे वहां जाके देखबे, डिस्पोजल अउ पौवा के निशानी। ए बाबूजी, ये तैं का बोलत हस गा? तोर लइका अइसे कर सकथे, सोचेस बाबूजी? ये रास्ता में नहीं जाना है बेटा। हाँ बाबूजी। ये गरीब दास के लाज बचा लेबे प्रेम। हाँ बाबूजी। हे, ये पैसा धर बेटा। बाबूजी, तैं कॉलेज तो मोर मर्जी से भेजत हस बाबूजी। हाँ। लेकिन तोरे बताए रास्ता में हूँ अउ तोरे बताए रास्ता में जाहूँ गा। हाँ। ठीक है बाबूजी, मैं जात हूँ ना। हाँ, हाँ। पाँव परत हूँ बाबूजी। खुश रह बेटा। चलो खेत डहन पानी फोर के आ रहे हूँ, का हाल हे? आधा सूखा परे हे, आधा ह कच्चा परे हे। मैं फोर के आथों, पूरा बांध देथे। चलो खेत डहन देखना चाहिए। अरे उठो जवान। जागो रे। जागो रे किसान, जागो रे। उठो रे जवान, जागो रे। जागो रे किसान, जागो रे। पानी पसिया पेज पीछे, पानी पसिया पेज पीछे बितावत हो जिनगानी। मैं हूँ छत्तीसगढ़िया भैया, करता हूँ खेती किसानी। मैं हूँ छत्तीसगढ़िया भैया, करता हूँ खेती किसानी। हे दे उठो जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे। हे, उठो रे जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे। हाँ, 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 ए! का हो गे? भोला। ओए। के बार समझावें एकर बारे में तोला? कइसे गा? ये देखत हस बेटा? हाँ। आधा धान हा सुक्खा पड़े हे, आधा में पानी हे। शाम तक के हो जाही बेटा, मैं फोर दउर बांध लूँ ले। हमर गौंटिया के मोघल बांध के रखबे कहिके डोकरा। हैं? मोघल बांध के रखबे कहिके कहे हे। तोर मालिक हा? हाँ। अच्छा कहे हे। मालिक कहे हे, का होही बेटा? हाँ। कि गरीब के सगा गरीब होथा सारे, फोर दे बाबू आज भले। मैं नहीं फोर सकों, नहीं फोर सकों। तोर मालिक कहे हे बांधे बर। हाँ। ते नहीं फोरस। हाँ। हाँ। तोर मालिक के खेत 15 एकड़ मोर खेत के ऊपर। बरसात दिन में पानी आथे, मोर खेत बनथे नरवा। हाँ। सुक्खा दिन में धान बोथों, गर्मी दिन में मोर धान मरथे। आज हाँ। ये कुछ भी कहा से, मैं पानी फोरे बिना छोड़ों नहीं। जब फोर के बता दो। ते बात ला नहीं मान, फेर गौंटिया ल बला के लाहूँ मैं अइसने में। गौंटिया ल बला ले, दाऊ ल बला ले, या किसान ल बला ले। ए, रहा का बताओं मैं, अरे दिमाग खराब हो गे। का हो गे? दिमाग खराब हो गे गा। काबर? ते मोला का कहिके भेजे रहे? मोघल बांधबे बोले रहे। मोघल बांधे रहे हों। हाँ। डोकरा गिस फेर फोर दिस। अच्छा। फेर बांधे हों। हाँ। फेर फोर दिस। अंत में डोकरा मोघा म बइठ गे। डोकरा से तो नहीं लाग सके रे। चल जल्दी। पेट के सवाल हे। गरीबदास! ए दाऊ के बात तोला समझ में नहीं आय रे। आज सुधरही, काली सुधरही, लेकिन मूर्ख, ते जिंदगी भर नहीं सुधर सकस रे। अतना दिन ले ते मैं सहि गेंव रे गरीबदास। आज के बाद कोई मोगहा में हाथ लगाय, कुटी कुटी काट के साले यहीं गाड़ दूँ। आज 10 साल के रिकॉर्ड बतात हों दाऊ, डर्रा डर्रा के, डर्रा डर्रा के आज मैं चल डर्रा हूँ। एक बीजा धान मोर घर में नहीं गे हे। अउ कथस, ये पानी फोर के बता। कहे गे हे, अरे देश के खातिर जवान मर गे, खेत के खातिर किसान मर गे, भले मोर प्राण चले जाए, अरे पानी हाथ तो लगा रे। बाबूजी, ए बाबूजी, उठ बाबूजी, हे बाबूजी, उठ बाबूजी, बाबूजी, ते ठीक हस ना बाबूजी? हे बाबूजी, ते ठीक हस ना? दाऊजी, तोला दिखे मत बाबूजी। अरे दादा रे। It's 12:51 a.m. आहा, का मार दादा, मोर सिसरी फूट गे तइसे लागथे रे। नी फूटे, नी फूटे। बेटा। हाँ बाबूजी। ओकर सन मुंह मत लगा बेटा। का? वो नाग हे बेटा। बाबूजी, एक बार बोल तो सही बाबूजी, ये दाऊ ले जा कुटी कुटी काट के फेंक दूँ। ऐसे मसलूंगा साला, कहाँ जाएगा तो पता भी नहीं पाएगा। अरे जा दाऊ। बेटा। हाँ बाबूजी। बड़े आदमी, पैसा वाला हे बेटा। पैसा वाला? पैसा के कारण हमर गरीब के कोई नहीं सुने बेटा। ये तैं का बोलत हस बाबूजी? हाँ। येला तैं बोलत हस? हाँ बेटा। बाबूजी, हमर कसूर बस अतकेच हे ना बाबूजी, कि हमन गरीब हरन। हाँ बेटा। त तोला पूछथों बाबूजी, हाँ। का हमन गरीब हरन? त एकर जैसे दाऊ मन ह हमन ला मारही, दुत्कारही, का हर हमेशा सहत रहिबो बाबूजी? एक काम कर रे, जाके फांसी लगा ले, नहीं जहर ला खा ले। अरे जा दाऊ। अरे जा बोले ना। बाबूजी, मोर जितन मोर बाबूजी ल मारही, मैं कदापि सहन नहीं कर सकंव। हाँ बेटा। अबे दाऊ तोला मारे हे ना, हाँ। त सुन बाबूजी, हाँ। आज मैं कसम खात हंव बाबूजी, अगर ये दाऊ ला तोर चरण मिलहूं ना, हाँ। त मोरो नाव साला कीड़ा मकोड़ा लोग भी आज के युग में सपना देखना शुरू कर दे हैं। अच्छा। अरे दाऊ को मारने वाला कोई पैदा नहीं हुआ रे। अरे याद रख अरे दाऊ। सपना छोड़ दे रे। प्रेम। हाँ बाबूजी। तोर जीवन लड़ाई जीवन नोहे बेटा। हाँ बाबूजी। तोर जीवन पढ़ाई जीवन हे प्रेम। तैं स्कूल जा बेटा, भले खेत। अरे भले, अरे मारो तो। हाथी। अउ लूटो तो रे। भंडार। आज सुधरेगा, कल सुधरेगा। अरे नहीं सुधरे। गरीब लोग कभी नहीं सुधर पाएगा रे। अरे। अब सियान दाई। आई काय रे? भयंकर टेंशन में हंव मैं। का होगे तेमे? काबर गौंटिया हे ना। हाँ। बोंगा म बोजा गे रिहिस। कोन बोंगा म बोजा रिहिस रे? अरे वो डोकरा बोजा गे, डोकरा वो। आई, ओमन हमर पानी लेगे ला आइस होही रे। अरे बिक्कट झगड़ा, बिक्कट झगड़ा। कतरे हलो ओकर टूरा आगे रोगहा। ओकर टूरा आगे? हाँ। त ओह कतिक बड़े अरे बर बिहाव करे के लइक होगे रे। आई, सुनत हस भोला? ओए। आंदरी डोकरा अउ टूरा ही ना। हाँ। दोनों के मिल गया। ओए। तेरे जा रे बगीचा खा रे। हाँ। ऐसे तो गरीब दास नहीं आना चाहिए। नहीं आए, नहीं आए। कहीं भूल से आ गया। जी। वहीं उसको गाड़ देना रे। बिल्कुल। हो, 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 हो। ला, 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 ला। हो, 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 हो। ला, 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 ला। अरे यार, ऐसा लगता है आज तो फिर से लेट हो गई। लेकिन जाना तो मुझे कॉलेज है ना, तो मुझे कॉलेज चलना चाहिए। हो मैं निकली कॉलेज के रस्ते पे, हो सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। हो मैं निकली कॉलेज की रस्ते पे, हो सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। ला, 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 ला। हो, हो, हो। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। रस्ते पे वो मुंडियार मिले, दिल मेरा पागल हो गया। रस्ते पे वो मुंडियार मिले, दिल मेरा पागल हो गया। उसके जुल्फों की छाँव में मैं बिस्तर डाल के सो गया। सब सिग्नल, सब ट्रैफिक, सब सिग्नल, सब ट्रैफिक, सब तोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। अरे दादा रे, अभी तो अच्छा खासा गीत चलत रहिस हे, या एक्सीडेंट होगे दादा। यहाँ टुरा ल देख, बैग धरे, चश्मा लगा हे। या, ये तो हमर घर के छोटे गौंटनी रे। मर गे दादा, नी बाचिस रे। अतिक चौड़ा रोड में एकर आँखी नी दिखत हे। काबर एमन जवानी के मस्ती में हावे। तबे कथे ना, दोनों जवानी के मस्ती में चूर। तेरा कसूर है ना मेरा कसूर, दोनों जवानी के मस्ती में चूर। तेरा कसूर है ना मेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रबा रबा, एक्सीडेंट हो गया रबा रबा, एक्सीडेंट हो गया रबा रबा, एक्सीडेंट हो गया रबा रबा। नहीं, नहीं, मुझे जाके ना देखना चाहिए कि ये धक्का देने वाला है तो है कौन? अब देख के रेंगबे, देख के, ओकर मसान रथे, मसान वो। ओ, तो ये मिस्टर है जो मुझे धक्का देके भाग रहा है। मुझे जाके ना इसे सबक सिखाना चाहिए। सुनते हो मिस्टर? साला इडियट देहाती गंवार के। ओहो! अरे दादा रे, दादा रे, यह टूरी कहीं सोचिस ना समझिस, अउ एक रापट मार दिस। तभे कथे ना, अरे 1 किलो कुकरी अउ माड़ी भर के झोर, अरे 1 किलो कुकरी अउ माड़ी भर के झोर, अरे एक रापट मारे टूरी, एक बार रोगहा तो बोल। ए लड़की, ऐसे मैं कौन सी गलती कर देंव, वो आके मोला एक झापड़ मार दिस? साला, इतना चौड़ा रास्ता तेरे को दिखाई नहीं देता? अच्छा, मोर आँखी नहीं दिखत हे, अतका बड़े तोर आँखी, तोर आँखी नहीं दिखे का? या, ओला कहा तोर आँखी दिखत हे, नहीं दिखत हे, ओला कहा तोर आँखी दिखत हे, नहीं दिखत हे। तुम दोनों झन के आँखी दिखत रे, मोर आँखी नहीं, जा झप्पा गयो। अच्छा जी, चोरी ऊपर से सीना चोरी। अरे जा रे जा, तुंहर जैसी लड़की मन ला अच्छी तरह जानथों मैं हा। ओ, क्या जानता, क्या जानता, बता तो। कोनो जवान जवान टुरा ल देखथों ना, तहन झप्पाए परथों। अच्छा, तेरे से लड़कों को ना अच्छे से जानती हूँ। अरे का जानथस? जहाँ जवान और अमीर लड़की को देखते हो ना, हाँ। फिर आके टकरा जाते हो। लड़की। अरे ए, आज हमर गांव में मड़ई होइस हे, अउ घिना वाले नाचा होत हे, अउ जे झगड़ा लड़ई करही ना, ते 10,000 रुपया इनाम मिलही। ए लड़की, पर मैं आरे गरे लड़का में से नहीं हों ना। ओ, तो कैसा लड़का है? अरे जा रे जा, तोर से तो बात ही करना बेकार हे। अरे चल, अरे जा ना तो। टूरा ल देख साले, वो सलमान खान टाइप के दिखत हे। अउ एक रापट मारी टूरी तो पतली गली से निकलत दादा, निकल जा, निकल जा बेटा, निकल जा रे। हे भगवान, लगथे तो कोनो रईसजादी हरे, एकर से जतना बात करहूं, ओतना बात बढ़ही। एक काम करथों, एकर से माफी मांग लेथों, अउ मिही रफू चक्कर हो जथों भैया। सुनत हस लड़की? क्या हुआ? लगथे गलती मोरे से होगे, मोला माफ कर दे, जान दे। अरे चल जा ना। ठीक हे। हाँ, ते निकल जा रे, निकल जा बाबू, निकल जा, तब बच जाबे रे, नहीं मर जाबे ही डहा। हेलो। अरे यार, मैं भी तो ये रास्ते से जा रही थी ना, मैं भी तो इस लड़के से टकराई हूँ और जाके मैं इस लड़के को थप्पड़ मार दी। ऐसा लगता है गलती मेरी भी थी, मुझे जाके ना इस लड़के से माफी मांग लेना चाहिए। सुनते हो मिस्टर? हाँ। अरे रियली सॉरी यार, गलती से मैं आपको थप्पड़ मार दी थी। नहीं लड़की, माफी की कोई जरूरत नहीं है। ते एक काम कर, ते तोर रस्ते में जा, मोला मोर रस्ते में जान दे। वैसे सुनते हो, वैसे आपका नाम क्या है? अच्छा, अब ते मोर नाम जान के का करबे? का अचार डालबे? ओहो, अपना नाम बता दोगे तो क्या हो जाएगा? अरे जा रे जा, तोर जैसे लड़की ला अपन नाम बताबेच नहीं करों मैं हा। अरे बता दे न भैया, बता दे न रे, नाम बताए न पैसा लागे न कौड़ी। आती जाले मोर पूछे रट मार के 10 बार बता देहूं मैं। अरे यार, ऐसा लगता है इस लड़के को मैंने जोर से थप्पड़ मार दी। ये लड़का तो अपना नाम बताने के लिए तैयार ही नहीं है। लेकिन क्या करूं, मैं भी कोई ऐरे गैरे लड़की नहीं हूँ। मैं ना इससे इसका नाम पूछ के रहूंगी। सुनते हो मिस्टर? हाँ। अगर अपना नाम बता दोगे तो आपका नाम का अचार घट तो नहीं जाएगा ना? सही बात है भैया, अगर कोनो आदमी ला अपन नाम नहीं बताबे त परिचय कैसे होही? एक काम करथों, ये लड़की ला अपन नाम बता देथों। हाँ बता दे, जल्दी बता दे बेटा, जल्दी बता दे रे। सुनत हस लड़की? हाँ। तैं मोर नाम जानना चाहत हस ना? हाँ जी। अच्छा मोला ये तो बता। क्या हुआ? तोला छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आय का? आथे जी। आथे ना? हाँ। त सुन, घिना में रहता हूँ, घिना में रहता हूँ, प्रेम कुमार है मेरा नाम, और मेरे से क्या मतलब लड़की, ये तो बता तेरा काम। अरे दादा, अरे दादा, का कहाथे? घिना में रहता हूँ और प्रेम कुमार है नाम कहाथे। वाह बेटा प्रेम, ते छागेस, छागेस रे। ओहो, नाइस नेम, प्रेम। अच्छा, हाँ। वैसे तोर का नाम हे? मोर नाम लगे हे? हाँ। मोर नाम तो लता हे। लता? हाँ। अरे, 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 यार टुरा के नाम हाबे प्रेम अउ टुरी के नाम हाबे लता। अउ मोर का नाम हे जानथो, पहली सुनो। अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला। अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला, और लोग मुझे कहते हैं प्यार से शिव शंकर भोला। सुने तो प्रेम। हाँ लता। इतना सज संवर के कहाँ जावत? मोला कहे? हाँ। मैं इतना सज संवर के ना, ये गांव के बरदी चराए बर जात हूँ। ओहो प्रेम, मैं तो तोला ठीक से पूछत हँव ना, तो ते ठीक से जवाब तो दे सकथस। अरे यार, तोला समझना चाहिए ना कि कोनो जवान लड़का पहिर ओढ़ के कॉलेज जात हे करके। का? ते कॉलेज जात हस? अरे हाँ लता। त प्रेम, वैसे ते हा कौन से कॉलेज में पढ़थस? मैं हा ना, हाँ? अर्जुंदा के कॉलेज में पढ़थों। ओ, अर्जुन दा के कॉलेज में? अरे हाँ लता। सुनत हस प्रेम? हाँ। अर्जुन दा के कॉलेज में तो मैं भी पढ़थंव। अइसे? लेकिन आज तक तोर मोर मुलाकात नइ होइस जी। तोर मोर मुलाकात? हाँ प्रेम। अरे हाँ यार। टूरी कहात हे मैं अर्जुन दा कॉलेज में पढ़थंव। टूरा कहात मैं अर्जुन दा कॉलेज में पढ़थंव। अरे उही अर्जुन दा के आंगनबाड़ी में तो महूं पढ़थंव रे। प्रेम। हाँ? वैसे एक बात तो बता, तोर कॉलेज के समय का हे? अरे यार, अब मोर कॉलेज के टाइम कहीं रहय, एकर से तोला का मतलब? प्रेम, बता देबे तो का हो जाही जी? सुनत हस, मोर कॉलेज के टाइम ना सुबह 8 बजे से 12 बजे तक हे। अच्छा, तोर कॉलेज सुबह